राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी सुनाइयां नै। के कमा रे हो भाई? ठीक ठाक हो सारे? मौज जोग में। मैं ठीक बिल्कुल नहीं हूँ। जोर का सर में दर्द हो रहा है। अर या क्लिप के वीडियो बन रही थी, एडिट कर रखी थी, ये मखा वॉइस ओवर देनी रह रही थी, बस गेर दियूं मखा क्यों राखी आ, फेर पाछे न्यू पड़दी हांडी जागी, बना राखी सै। तो जिसा किसा मखा बोल्या जागा, गोली लेके न लोटी थी, काम पड़्या सारा, म्हैंस खड़ी है बाहर, दूध धरणा, झाड़ू काढणी, कासण मांजणे सारा, बस रोटी खा के गोली लेके लोटी थी। तड़के हो लिया उठदी है जमा, के गोसा लागे है बेरा कोनी। गैस गास बणदी होगी और तो के हो था, तो आड़ा टेम था मेरे ख्याल में दोपहर का हो रहा था। और सूट साट देखूं थी जाड्यां के गर्मी के, तो यो सूट था एक आधी बाजू का, और गर्मी में पहरूं थी, इसमें जाडा घणा लागे था, गर्मी घणी लागे थी। तो मैं कहा, जाड्यां में पहर ले, ठंडा सा खादी सी का। तो फिर कपड़ा टोहूं थी, इसका कपड़ा पाया फिर एक इसमें बेड में ही, जो कातर कुतरा का झोला सा हो, उसमें घल रहा था। मखा होगा तो ला लेंगे ना, फिर देखी जाएगी। मखा जर्सी जर्सी पहरी जाऊँ आधी बाजू की, पूरी बाजू वाली पहरी कोनी जाऊँ तो काम कोनी बने फिर। पूरी बाजू की पहरया पाछे कितना माड़ी मोटी भीज जा, कितना कुछ मैली माली हो जा, तो फिर रसाई सी कोनी बने। तो कपड़ा पा गया मखा ल्या, कोई आंट कोनी, जोड़ जाड़ लाग जाएंगे, दो जोड़ लाग गए। घर नहीं पहरना मखा और कित जाना है, चाल्या रहेगा मखा न्यू। ऊँ ठाडा सा मखा यो जाड्यां में काम आ जाएगा ना, धरया रहंदा एक आधी पर दी गर्मी में और कसूती गर्मी लागण लाग जांदी, उल्टा ही फेर काढ के धर देंदी उसने। तो आड़ै वॉइस ओवर न्यू देण लाग रही हूँ, बोलूँ तो थी खुद भी उस टाइम पर। फिर चाकी चल रही थी, उसकी बड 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 चाकी का खड़ूका सुणी गया। मखा ना ल्या इसने तो करके ना वॉइस ओवर दे दिया मखा। दो तीन कातर पागी थी, दो तो ये इसी पागी कुर्ते के सी है, और एक सलवार के सी पागी। एक बार तो न्यू करी मखा ल्या सलवार के सी भी ला लेंगे मैं या भी मखा। फिर एक लीन में काम चल गया कि मत ये होगी 18-20 की, हाँ 20-21 की बाजू बन जाए उसमें काम चल जाए है। और अड़ चश्मा हटा के देखण लाग रही थी बाहर पटड़ी पर, कुण जा था उसने देखूं थी रूम, फिर इस तो दूर का दिखा कोनी और उस देखा से। फिर ये काढ़ी न बड़ी उल्टाए गेर दिया गद्दा, मतलब ध्यान के मरे कोनी। एक तो ये बैग सा छोड़ दिया आड़े तिजोरी पर, एक एल्बम छोड़ दी कपिल का ब्याह वाली, ये काढ़ी थी पहले, इसको ऊपर धरी थी गाब वाली, उस पर कातरा वाली गठड़ी सी पर। फिर ये मखा ये ताड़ छोड़ दे दी, पहले हम तो देखी वा बैठ के ना, मखा कई दिन हो गए, ले देख लियो मखा। और फिर टेकी या नहीं मखा, आड़े ऊपर पड़ी रह गया, आड़े इस पर तिजोरी पर धर लिया ये कंबल कुंबल खेस ख्यास ओढ़ा जो रात ने वो टेक लिया मखा, फिर या सेधी फिरेगी। और यो धर तो दिया, केस जचा तो लिया है बर्ड इसमें सारा। यो परला हिस्सा खोल दी, दिक्कत सी होवे से। और याद आ गई, एक लाडो बूझे थी, मिताथल स्टूडियो वाले चैनल पर कंटी, वो पितरा वाला गीत गा रखा था, उसमें भी हम तो घूंघट जब काढ़या करा, जब पितरा की भाई मंडी पर जावां, और आप तो गीत गांदे नहीं घूंघट काढ़ रहे हो, क्यों काढ़ रहे हो? तो बेटा, रात जगावां ना आपां, तो जब जो पितरा का गीत गावां सां, घर में दीवा लावां सां, दीवा ला के पितरा का नाम कर, जब वो गीत गाण लाग गया करां पितरा वाला, तो न्यू कह्या कर मान्यता है भाई अपने, फिर पितर उस टाइम पर घर ना आया करां, आपां पितरा का दीवा लावां हां जब। तो ज्यां तै घूंघट काढ़ के ना भाई पितर घर ना आओगे तो फिर घूंघट काढ़ के बैठना पड़ेगा ना। पितरां ने बुलावांगे, मनावांगे, उनका नाम का दीवा लावांगे। तो बेटा ज्यां तै घूंघट काढ़ के ये गाया करां आड़े तो, और किते का तो मन्ने बेरा कोनी। न्यू सुनोड़ी सै इतनी ये मन्ने तो। भाई पित्तर का दीवा लावांगे, बड्डा दीवा चासकी लाया करां, वो सारी रात चसी जा फिर। अक भाई जोत पर फिर पित्तर आया करें अपने। फिर अड़ बैठ गई थी मशीन घाल की, आगे पाछे क्लिप कर दी मेरे ख्याल में, जो पहले थी वा आगे होगी और आगे पाछे थी वा पहले में होगी। तो भाई देख ली वा ज्यूकरे भी, गला से बार बार हिम्मत नहीं। उल्टी इसने करूँ और उल्टी फेर उनने फेर दूसरा तो जोड़ूं। वा थी शुरू में बैठी थी घाल घुल की न मशीन, और नेप शेप करया था इनका कपड़ा का, फिर तागे कोनी पाए नीचे, तागे खत्म हो रहे थे। फिर मन्ने न्यू करी मखा ल्या तागे घाल दूं, कई वार लागेगी तागे, मैं हाथ तै घाल्या करूं, मशीन तै कोनी घालूं। अर इसने इतना मखा वीडियो ना दूसरी ये चलती कर दूंगी, फिर बंदा कर दूं मखा। कई बार मैं भरी वा, फिर किसी की आदत सी या है बस हाथ तै घालण की। तो फिर ये जोड़न लाग रही थी दो तीन हिस्से कर कर की ना, बीच के भी जोड़ लग गया, बल्कि इसमें दो दो फाड़ थी, एक एक कोनी थी। एक थी जो वा छोटी बने थी। बिना ही खाई पी क्यां की गैस बन जा है, या बात समझ में नहीं आ रही। तड़के ही पहले आई और सिर कोन दुखदा, आगे तो गेल तो गुद्दी दुखै कसूती जोर की। मंडासा सा भी मार रही सूं, और फिर भी दिक्कत हो रही है जोर की जमा। और तड़के ही पहले हो जाए जब घणा दिमाग खराब हो जाए है। काम कुम कर रख्या हो, काम कुम करया पाछो हो तो न्यू हाथ भी अपना लौट जाए शायद घड़ी। और फिर काम भी पड़या दिखी जा और उसमें बेचैनी भी होई रहे और करना भी पड़े। फिर वो उठ के तो उसमें कई राशि हो जाए, हर नहीं करया जा, घणा हो जाए, जब फिर वो पड़या दिखी जा, जरूरी इसे हो जाएगा, देखा धन तो छोड़ भी दे। इब ज्यूकर दूध ताता धरना है, धरना पड़ेगा, वो जरूरी है। मैं इस बाहर खड़ी हूँ, वो पानी प्या के भीतर बांधनी पड़ेंगी, वो भी जरूरी है। घामा ना राखी जा। और भाई बर्तन है, झाड़ू है, ये तो न्यू है, घंटा पाछा उठ के कर ले माणस, तो कई फांसे फंस जा हैं। और चलना है न्यू ही दे ना हरी बीमारियां तो सुसरा। बेरा कोनी, एक मेरा और एक समित्र का। पेट में दर्द, सिर में दर्द, ये काम तो दो तो परमानेंट से मेरे से कसूते करड़े। माइग्रेन का भी हूँ, किसे दिन गैस गास आला भी, उसका मेरे तो ही फालतू से आए दिन पाओगा। किसे टाइम जावां जब भाई, के हो रहा है, सिर दुख है, सिर दुख है। मखा वही बीमारी सारी मेरे ला दी तन्ने मखा, आप वाली ये सारी। उस जोड़ हो लूंगी इतना रोज भी दुखण लाग जाएगा। इब बीच में एक आधा दिन टाल हो, हफ्ता मान लो 3 दिन टाल होगी, 4 दिन तो दुखेगा फिर भी। ऐसा करड़ा रासा है। तो अड़े भीतर घाल ली थी या मशीन मन्ने, कमरे में चोखी जगह होगी थी। यो बेड न्यू न घाल्या पाछा री तोड़ी, यो पलंग हो गया। और गेल न भीत का सारे शीशा ते जूरी टिक गए। तो बीच में पूरी जगह रहगी, एक खाट ना उड़ जाए इसमें दाऊं। तो ये जोड़ जाड़ की नर न्यू देखूं थी कितनी लंबी बनी। फिर मैं कही तो पौनी ऐसी ये बनी, जाडा में तो पूरी ये ठीक रहेंगी। फिर एक एक पट्टी और जोड़ ली, थोड़ी थोड़ी और कसर रहे थी। मैं कहा जोड़ जपोड़ तो लाग तो गए, ये या न्यू होगी आगे पाछे क्लिप। या थी शुरू वाली और वा थी पाछली। तो क्यूकर जुड़ी है को ध्यान न। किराकड़ दी दारस असंग बन्या। बेरा कोनी, तो मखा सीली लागेगी धरती। गुदड़ी बिछा दी, या मशीन की ये बना रही सूं। और फिर इसका ऊपर ढक दूं मशीन पर, गर्दा गर्दा कोनी लागे। सै तो बक्सा सा भी पहले होया करदे, ये जो लोह का बक्सा सा नीचे घलण का, फिर उसको ऊपर वो ढकण का, ऐसा सुथरा सा हूँ तो। फिर वो सही कोनी, अड़गा में पड़्या है। कुण राखे इतनी खुबायत करी, उसमें घालो पहले, फिर उस पर धरो, फिर उसने काढ़ण खातर फिर ठाओ और कई राशे हो ज्या। ज्या करके न फिर उड़े गेर राखी सवा गाम में या सजणू साथे, ब्याणी गई जिब भी गैल लेके गई थी। यही बाड़ सां तो भाई आड़े भी अपने टाके टेबे भाई, सीवणे टाके लाणे आवैं सैं तो उन्हों सारे कामां की जरूरत हो जाए है, सारे कामां मतलब। तो ये थे फाड़े से तीन चार, ये लाग रही थी अपना कर करा के ना ठीक कर बना ली मतलब बाजू। आज नहाऊंगी जब पहर के दिखाऊंगी उसने। फिर तो बस ये लाग रही थी ना सीमण में, मशीन आला आ गया, मशीन खराब हो रही थी, पाणी कोनी लिकड़ के दे था उसका। फिर रुक्का मार लिया, बोल्या, सुणै है के? वो मशीन आला बोल्या, बोल्या, क्यों, या घणी पुराणी हो ली? बोल्या, 10-12 साल हो गए होंगे। मखा, हाँ भाई, साल तो इतने ही हो गए। तो बोल्या, क्यों रोज रोज इसका पीसे लाओ हो, नई ले लो, 9 केजी की मशीन है। बोल्या, क्यां की बतावै था बेरा ना। बोल्या, इतना में दे दूंगा, 11.5 में दे दूंगा तमने। अर वो मखा कै की आवै है भाई? बोल्या, वो 15-15 की आंदी होगी, अर वो 12, 12.5 में बेचां भी सां। बोल्या, हम यो तो बोल्या करके ऐसा काम हो रहा है, ज्यां तो बोल्या ठीक में दे देंगे। उसमें बोल्या गुदड़े भी, कंबल भी दाऊं दो जाएंगे। या सै मेरे ख्याल में 6.2 की, अर वा 9 की। फोटो फाटो भी दिखाई उसने, बढ़िया थी मशीन तो। मखा भाई देखांगे, लेवांगे कि ना लेवांगे। मखा इब तो एक बार तो कर जा तो इसने चलदी। मखा बोल्या, इसने ला लूंगा, जै पीसे की या पड़ेगी इतना मैं इसने ला दूंगा। मखा रे तू छोरा ले लेण दे और कोई दिन काम मखा इससे तो। इब कोनी लेंदे मखा, फिर दे दिए तू। बोल्या, ल्या रे साहब, ये पुराणे मशीन भाई, एसी, ये समार्या करे, बेच्या करे, फ्रीज, सारी चीज की उनकी दुकान कर रहा सै। तो फिर उड़ै चली गई उसके गेल अपने। बाती लागी रही, चा चू बणाई प्याई उन ताईं, फिर वो ठीक करके ना गया, बोल्या, देख लियो तो ले बता दियो, चाहिए हो जब तमने छोड़ ज्या, पुचा दूंगा, छोड़ ज्या को। मखा मैं हंसण लागी, मखा भाई पीसे कोनी आई को। धान भी खेत में पड़े, मखा कटे सन, बेके सन। बोल्या, फिर पीसे की कौन कहवै है तमने? अक पीसे दो, पीसे हो जब दे दियो कदे। ना बोल्या, अपना चलाई जाइयो इतने। मखा ठीक सै तो भाई। तो एक बार तो ये शोरूम तो खुद यो अगला भी जोड़ के देख्या था सलवार की सा भी। फिर मखा ना क्यों कई ढाल के करे, जोड़ तो लग गएंगे, मखा न्यारे न्यारे भी क्यों करे, एक कसा कर लिया मखा। फिर इसमें तागा कोनी पाया, तागा घालण लागी फिर। अड़ै खाट के नीचे धर दिया करूँ इसने। अर के टाका लाया था, लाया था, के लाया था, जब काई खत्म हो रहा था उस टाइम तो उठ ली, फिर काम तो गया था चाल। मखा फिर देखांगे, कोई और काम करांगे जब। उस टाइम के कण भरूं थी। अर यो तो ये बट दी चाहे फिर। फिर ये काम सै के रहा धारा तो पहले का सै, हाँ। बरसीम तावली करण का लाग रहा है। कोई इसमें खाद गेर है, कोई इसकी यूरिया की स्प्रे मार है, हो जा तो बोल्या तावली सी। छक लिया डंगरा भी तूड़ खा खा की न, चून खा खा की न, आ टंकी का मुँह का लिकड़ गए, अर भूखे के भूखे खड़े रहे, डब मेले खड़े रहे जमा। अर कितना डोला नाको हो भी ले, वो पाटा कोनी। और जानकी कहती है, क्यों न्याल हो रही सो तुम तो जमाए सासू, मैं तो छह गठड़ी बना दूं आड़े। अर तम थार तो एक भी कोनी बणदी बेबे, कोनी बणदी। मखा मारो छोड़ो, चाहे कोई ना बैठ की काम होंदा, ना कोडा हो के होंदा, अपना तो ये घर घर आली टल्ले मसा बणे है। मखा देखी जाएगी, देंगी उतना दे देंगी तलाकण दूध। मखा कोनी होंदा, मखा अपनी होली देही कंडम कती। ये अड़ धाना का डंपर भरया खड़या था, 1 किल्ले के वो परान पड़े सैं। ये दिखाऊं थी, ये कोई बरसेंगे, फुर्सत लागेगी जब परला खेत आले सैं ये। उड़ै पाणी घणा था न, तो गीली धरती घणी, उड़ै बरसे कोनी ये। आड़ै ल्या के बरसाणे पड़ेंगे। और ये भी इस खेत आले तो बरस जाएंगे किल्ले ही में। और यो आड़ै दिखाऊं थी, अमरूद खाण का रहेगा कि ना रहेंगे, मखा ये लैटरिन की कुई खुदगी इसके सारै। Our new तो जी को ओटन खाण न मखा, अर अमरूद लाग रहे निरे इसके। देखी जाएगी मखा। तो वही मैं हो ली हूँ जमा डेड, बोलदी बोलदी बन्या संग बसी बतेरी हो ली है। राम राम कर दूं सारया ने, वीडियो ने देख लियो अपनी ने, किसा बोल्या गया, किसी बणी है। चैनल ने लाइक सब्सक्राइब कर दियो अपणा ने, मन्ने कमेंट।